ए का बोले भाई, क्या कौन आइल भाई, क्या है? सब सामान दे के गाँव में बताओ। का धैले बड़े कि तोरा के बना के लिया खिया तोर मुँह खिया मुत पिया ना देखले रह ऐसन घर में लिया के ऐसन ऐसन लोग लैट्रिन बनवाओ तो घर होगे वाला आ ते लैट्रिन वाला घर बनवा कहत रहे कि बढ़िया घर बनौले बनी 15 साल हो गए हमरा पेरात में एगो तोरा घर में कल नहीं खे दूसरा कल पर पानी जाके भर के लिया तनी। तू बाप का दले बड़ा है, दही दले बड़ा तू बाप। अरे ए तू बाप दही दले बड़े यहाँ गई या कोना का बैठे बड़ी है दले का तो बनाई दी गुरु है। इनमें तो सबर को रख चाहिए तो सब कुछ खड़ी तो तू सब रहने नहीं के है। तो बाप कह लगे मैं बेटी के रहन सही पा तो रहने सब नहीं के है। अरे विदेश से आया तो कमा के तो ना तो बना दे मकान रानी साहब बना के रखे तू रखे नौकर रख दे तू रखे का गर्मी रखा होते रे मुत पियाना कौन सी धैले बड़े घरवा मेरे तोरा का बना के आई मुत पियाना तो नहीं मार का देव दे बेटा सब ले नहीं तोरा घमंड हो गइल बा। घमंड ना तो ना छुटी वजह से मर बे रे मुत पियाना कौन गलती कोइला बन तोर ओकरा तोरा ना पूछे करा तोरा कौन सी हमरा का पूछे रे मुत पियाना लिया के घर में हमरा का भाषा द ले तो ओकरा ना पूछे करा है तो हम सदिए तोरा सनाई कोइला रहती तो ओकरा ना पूछे करा हम ना सोचे करा रहती दो दिन 12 तो एने बच्चा लोग के मोबाइल लगते हैं बता कर दे गले हमन कर रही है। अरे पाई रे ताता रे मुत पियाना बड़ी पार मार दे ताता हमन पियाना हमन कर तेरा ज्यादा मुत पियाना सब खा निकाल दस मुत पियाना लिया के घर में हमरा ट्यूशन बार हम भी ना खेल तो घर पियानो तो नहीं क्या हो रोज टोला में इतना हल्ला बनो बात का बात। अरे इतना घमंड भर दिए ये इतना घमंड लग दिया ये महिला जब शादी ब्याह को इतना जल्दी अकालो तो जगह पे रोज झगड़ा होता एक रहने खराब बा आखिर का कोई बड़ी सुनी बताई नैयर से फोन आई इतना बात कर ले एगो एने ओने लोग बात करला कब नैयर से कब रिश्तेदारी में से कहीं से आवता फोन तो बतियाए तो कहला मुतिया ना कौन सा बतियावतिया ठीक बा रोज आई रोज ना वाला फोन नहीं तो मारो मत को नहीं बैठ के फोन करो सामने बात कर एकदम मोटाइल ताजा रहो आ तू इतना मार मार के इनका जियान कर दल बड़ो कि देखत रह ये सांप दोनों बगल के बैठ गए अगर तुम झूलत तबा काहे इतना मारत रह तू हां। अरे भाई तो रोहन से रही समझेबो तब ना ओई के प्यार से समझाओ अनाजू रहला तब में रहू ना खाली सा मरद के दोस्त देली सा कि मर्दा कमा के नहीं खियाओ ओ कान से लिया खियाला मुत पियाना खैला बिना तो हालत का रोज मारते बा एको दिन नागा नहीं के अब तार देखते बनी रोज पिटा तरू तो तारा कम से कम बतावला ना टोला मोहल्ला में केहू के जाइले तो कहले चले तोरा के मुआ देव कैसे कहबे तो हम ते जानल जाई। अच्छा घर के बात बा दोसर के हमरा घरे आव के ना चाहिए कहता मैं झूठ बोले हम सही कहता दोसर बड़ी मुत पियाना। अरे तो बाप दे तो हमार बाप देला बड़ा फिर लोग कहीं बतियाओ जा आराम से बतियाओ जा कि मान लो मैटर खत्म हो मान लो दिन भर तू मरबो आ तारा के परेशानी हुई तो वह बात अगर प्यार से समझेबो कि खाना बना दे लइया बड़ी मार मतलब हमरा के रिपोर्ट में बोला हमरा हम जातन किसी आके आप जातन तनी रिपोर्टर साहब के बोला थी हम जातन अपन जान दे दे ना हम जातन अपन जान दे ना हमरा के लिया के बहुत बोलाइले ना हम जातन मत जा जान दे मत जा बोला ले रेडी हम जातन अपन जान दे देबे ना हम जातन हमरा घर है ना जा ना जा रो अभी काहे ना जे हमको बहुत चीज परेशानी मिलल अब दुख ना भाई ना हम जेबे ना कर अब दुख ना होई तो दिन ना दुख होई अब दुख होई तो रिपोर्टर साहब बोला लिया ना मारे ना गाड़ी चलो हम जेबे ना ना माफ करे बहुत माफ कैले बन अब ना माफ करते काहे जेबो हां का हो यार कोई चल ना तो रुक जा ना तो दूसर शादी कर रुको जा हने आओ हने आओ अंगल बन तते है जा
हाँ हो गए। निकल जाले कहाँ से रुकाई ना का हो यार ये वालो का ये न वालो ये लोग परेशानी बा तई कौना बात पर खिसियाइल बालो अरे दोनों जना खिसिया गए बोलो वो उनकरा के देखे नहीं की चाहत है उनका के देखे नहीं की चाहत अच्छा हाँ क्या मत रुका खबर बना के पड़ी लोग फरियाद है का अच्छा ये बताई भैया कि यहाँ के काहे खिसियाइल बनी अभी नहीं सब पूछो हैं का दिक्कत बा का परेशानी बा हाँ मेरा रू तू काहे खिसियाइल बड़ू हमें से खिसियाल बनी आ 10 दिन हो गए खैले अच्छा आ रोज रोज पीटत रहे अच्छा तो वही खातिर बिया भइल बा पीटे खातिर। हाँ ये तो बहुत गलत बात काम करता रह तू ये कौन बात भइल तुम्हारा तरह मेरा जात के तने आपन रहन क के रहस ना मारे का गलती कइले बड़ी बहुत गलती कइले बड़ी रह साहब रहने बिगाड़ देल बड़ी अच्छा बताओ कब का बात बा का भइल बा बताओ मान ली मोबाइल से काहे तू सर जब बचाव तरी हम बढ़ नहीं बने तो सर काहे बचाव तरी हम कौन चीज तो बचाव लगियान हाँ हम एकरा सामानो बतियाइले हमारे रिश्तेदारी में नहीं जानला कि कोई और बतियावतिया हाँ झूठे के इंजाम लगावता हमरा के अच्छा ई तो कह तारी कि नैहर बतियावेली अरे हमरा से आदमी बतिया रखले बा हमरा गांव में रिटायर कर ले रखले ना रहती तार लोग से हम कहत नहीं कि तार लोग राय मशवरा से रहल ई झगड़ा झंझट कइला से खिसा खिसियावला कइला से ई कुल कार ठीक नहीं है ऐसे जौन बा समाज में हाँ समाज में ऐसे गंदा माहौल बनी चलो तो हम ई कहल चाहे कि आज के बाद से ई हमार गारंटी बा कि आज के बाद से ई तरह के ना मरी है ना मरी है तो तू एकरा साथे चल जेबू ना चल जाए है सबसे बड़ बात ई बा कि ई तैयार बाड़ी तारा साथे जाए खातिर ठीक बा तारा ये काम करक बा बढ़िया से एकरा के खर्चा पानी देवे के बा एकरा के मारे उरे के नहीं खे ठीक बा नू ठीक बा तैयार बाड़ू कि हम ना कुछ कहे तैयार बाड़े अब हाथ मिलाओ जा खड़ा होकर उठा उठा ता हाथ मिलाओ जा गले मिला जा तार लोग गले मिला जा तो भैया रउआ लोग के राय के बहुत जरूरी बा राय दिहल तो रउआ लोग कमेंट बॉक्स में जरूर लिखेम कि ई दोनों जना के झगड़ा के हम शांत करा दे नहीं दोनों जना बहुत राय से रही लो आपस में प्रेम से रही लो रउआ लोग जरूर अपन राय दे कमेंट बॉक्स में लिखेम ठीक लागल है कि ना ठीक लागल है धन्यवाद।